एगो नगर में एगो राजा रानी रहत रहे लोगन त। उ लोगन के बियाहे के बहुत दिन हो गइल लेकिन बाल बच्चा नाहीं भइल। त गइली ब्रह्मा जी के लग्गे। कहली हे ब्रह्मा जी हमहू के कुछ दे देती त बजनी के नाम छूट जात। त कहना तुहरे करम में लिखल त नाहीं बाटे लेकिन उ लोक में राजकुमारी अउरी राजकुमार बाटे लोगन। उ लोगन के अगर मनइबू त तुहार बजनी के नाम छूट जाई। कुतिया के भेष धके गइली। कहली जा तनी देखी उ लोगन अब का कहेन। त गइली त इ लोग खटिया पर बैठ के बतियावत रहे त ओही के नीचे बैठी गइली। त ब्रह्मा जी उनके आदेश कइले रहना कि तोहके उन्हीं के कोखी जाए के बाटे। त इ बतियावत रहे लोगन। त कहली नाही रउरे चल जाइब त हम कैसे रहब। कहना नाही अब ब्रह्मा जी के आदेश भइल बा त हमके त जाही के पड़ी। त कहली एतना दिन हम कैसे रहब। कहना तू चिंता मत कर हम जाइब उनके गर्भ में ठहर जाइब त उनके मन करी कि चमारे के घर के बात का खैती। अगर खइहा त रहब नाही त हम चली आइब। त कहली जरले बन के बाटे काजनी उहो कह दे। कहना हम रही जाइब। त कहना कि ओकरे बाद जब हम धरती गिरब त खूब पानी के पतई से हरियर दहादर छावल रही आ चिहा के ताकब अगर लौकी त रुकब ना त हम चली आइब। त कहना कहली काजनी उहो कह दे तब। कहना त रही जाइब। ओकरे बाद कहना कि जब बैठे लायक होखब त हम कहब हम तेली के घर क तेले के छपका खेलब। त तेली एक बूंद तेल त गिरही नहीं देई हमके छपका खेले देई। त जब मना करिहा त हम चली आइब। कहली अगर उहो कह दिहा तब। त कहना त रही जाइब। ओकरे बाद से कहब कि हम कुहारे के आमा फोरब। अगर फोरे दिहा त रहब आ नहीं त हम चली आइब। कहली का जाने उहो कह दे। कहना त रही जाइब। ओकरे बाद जब जेठ के महीना आई त कहम कि पलानी पर बिना कपड़ा क मामा मामी अगर खीर बनइहा पलानी पर बैठी के उहे खाइब तब त हम रहब नहीं त हम चली आइब। त कहली जरले बन के बा का जाने उहो कह दे। कहना तब रही जाइब। ओकरे बाद कहना कि जब आषाढ़ के महीना में हम सुअरे के लेड़ मांगम खेले के कि सुअरे के लेड़ पाई आषाढ़ महीना बारिश होत रहेला कहाँ मिली। ले आके दिहा त रहब नहीं त हम चली आइब। कहली उहो कह दिहा तब। कहना उहो कह दिहा त रही जाइब। ओकरे बाद सावन के महीना में हम जेठ के महीना में घिउवे का लोना आषाढ़ के महीना जेठ का महीना जौन भी होला घामे के दिने में हम घिउवे का लोना मांगब। कहाँ घिउवे का लोना पहिया के हमके दिहा। त कहली कि उहो कह दिहा तब। त कहना त रही जाइब। ओकरे बाद से कहना कि हम धूरी मांगम खेले के आषाढ़ के महीना। आषाढ़ के महीना में चारों ओर बारिश होत रहेला त धूर कहाँ मिली। त कहना अगर दिहा त रहब नहीं त हम चली आइब। त कहली जरले बन के बाड़ी का जाने उहो कह दे। कहना तब रही जाइब। ओकरे बाद कहना हम सावन के महीना 7 पोड़ के ऊखी मांगब। अगर दिहा त रहब आ नहीं त हम चली आइब। कहली जरले बन के बाड़ी का जाने उहो कह दे। कहना अगर उहो कह दिहा त रही जाइब। भादो के महीना आवेला छठी के पूजा। छठी पर बैठल रहिहा हमहू पूरा पड़ोहा में से लोटा पोटा के आइब। सबे केहू बैठल रही फुआइल रही इतना जुटल रहिहा आ माची भिनकती रही अगर हमके देख के कहिल भाग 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 वही लगले हम चली आइब रुकब नाही। त कहली जरले बन के बाड़ी का जाने उहो कह दे। त कहना कि तब रही जाइब। ओकरे बाद से इ सब सुनत रहली त इनके खांसी आइल बस खसली बस जानी गइली बस करिखई हाड़ी चला के मरली बस मुड़िए फूटी गइल काई काई करत चली अइली। ओकरे बाद से उनके गर्भ रही गइल। तब उनके मन कैलस चमारे के घर का त खाए के त सब इ सुनले रहली कि हमके का करे के बाटे। त अइली त अपन सब व्यवस्था क के ध लिहली।
तो जब रह गई तो गईली चमारे के घर तो कहली कि तू बनैह तो हमके बता दिह। तो जब बनावे बैठली तो उनके बोलौली तो उ गईली तो पिछुआरे से उनके घर में उठा दिहली। उ सूंघ लिहली खैली नाही। रानी रहली तो चमारे के घर का कैसे खाई हम। सूंघ लिहली तो रह गई ना। ओकरे बाद जब भइना तब उ दहादर पलानी छवले रहली पाने के पतई के जब चिहा के देखना था खुश हो गई ना, रह गई ना। ओकरे बाद से जब बैठे लगना तो कहना हमके इथी चाही, हम तेली घरे तेले के छापका खेलब। तो जाके कही आइल रहली हमार बाबू खेलिए तब बोली है लोगन मती खूब खेलाना। ओकरे बाद से रह गई ना। फिर कहना हम कुहारे का आम फोड़ब। वहूँ जाके कही आइल रहली कि हमार बाबू केतनो फोड़िया लेकिन बोलिया लोगन मती हम सब पैसा चुका देब। तो वो लोगन बोलल नहीं, अपन ही बार फोड़ना कुछ ना, उनके तो आजमावे के रहे तो रह गई ना। ओकरे बाद से कहना हमके घीवे का लोना चाही। घीवे का लोना बर्फे में को के जमा के रखले रहली, दे दिहली खैना। का खैहा मन वैसे मन रखे खातिर के बस खैना। ओकरे बाद से कहना हमके मामा मामी खीर बनैया। जेठ के महीना पलानी पर बैठी बिना कपड़ा के तो हम खाई तो रहब ना तो हम चली जाए। तो बनावल लोगन जरले बन कर रहना बनावल लोगन खैना। ओकरे बाद से आषाढ़ का महीना आइल कहना हमके धूर चाही। डेहरी में भर के धैले रहली, डेहरी खोल दिहली कहली बाबू ला जितना खेले के बा खेला। ओकरे बाद कहना हमके सुअरी के लेड़ चाही, वो भर के धैले रहली सब दे दिहली कहली ला जितना तो के खेले के बा तू खेला। खेलना होला ना। ओकरे बाद से सावन का महीना आइल कहना हमके 7 पोड़ का ऊखी चाही। पहले से बो के रखले रहली, तूर के लिया के दिहली कहली ला जितना चुभे के बा चुभिला। आइल भादो के छठी के पूजा, सभे पूजा पर बैठल है। उनकर फुआ आइल रहली कहली कि ये बहनी हमार बाबू खेल के आई है तो भगैया मत, गोदी में उठा लिह, हम तो के नया चुनरी खरीद के तोहर विदाई करम। अइना पूरा पोती ओती के पड़ोहा में से देखली हुआ के बाबू अइना कोरा में उठा लिहली। अब कहना अब का करी, अब तो हमके रहे के पड़ जाई। तब कहना कि अब हमार अम्मा भूखल बाड़ी, आज जोतले खेते में तो जइहा नाही। कहना अम्मा हम गैया के घरिया जाए। डंडा लेके लगना भागे, लगली चोटियावे, लगना भागे लगली चोटियावे। जब मेड़े पर गईली लगली वहीं से बोलावे कि ये बाबू लवटियावा, हम खेतवा में कैसे जाई। अब वो पकड़े खातिर के लगना उनके परेशान करे। साड़ी बिछावत गईली, फाड़ बिछावत गईली, वही पर पैर रखत गईली, बिछावत गईली, सारा देही पर का कपड़ा ख़त्म हो गई। तब कहली कि ये बाबू अगर ना ही मन बताई तुअरे रानी खातिर के नौलखा हार बा, आई सोने का सिनहोरा ले जा। उ मंगले रहली है। जब उलट के देखना था उनकर माता जी नग्न अवस्था में खड़ा बाड़ी, देही पर एको कपड़ा नहीं। जब देखा ना बस शर्म से उनकर मुड़ी नीचे हो गया, लवट के ना अखबारी में धर लिया ना। कहना हे माता जी ये दुनिया में जवन बाड़ू तवन तो ही बाड़ू, बाकी सब झूठा बाटे। जय हे छठी मैया, जैसे उनकर मनसा पुरौलू वैसे सबको पुरैया।